මිගොතුන් ෆන්ඩියාරන් දිෆාව ගොහොෂ හෙකිත බල අනුගන්නන් නිමිගොතාම දු සුවාදු ෆෙදේ දෙ මිනුම සරගෙන කන්තත් එබහුරි මියාකත මෙදක්කනි අලගොන්ඩ මේ එකන්ජන්නෝ බයිනවගාමි වර්ගන ජම්මියා ජමාත්තකු හෙවාහක ෆාහකුරි අලිෆ් දා කොමන්වත් අදි එක්වර බයික් ගම්තක බා කවුන්සිල් දුම්වස් ගෝවාදාෆෙ බවේ මේ ෆන්ඩියාරුන්න ජවාබ්දාරි වන් ෆුර්සත් දෙවුම අදි අමහො දිහරාජ්‍යගේ හ්‍යුමන් රයිට්ස් කමිෂන් වෙස් මිෆදේ බයන රේගන එරු එහෙම අලගොන්ඩ ගෝවාදනි අලගොන්ඩ මෙන් මිගොත මේ රිපෝර්ට් එක ගොත නිම්මු කුරින් කීතෝ එවානි ෆන්ඩියාරුන්න කොම්මස් කාලේ ජවාබ දෙව්ව මිසත්‍ර මජ්ලිහුගේ ජුඩිෂරි කමිටියෙන් ෆුර්සත් දෙවිය අලගොන්ඩ මෙන් සුපර් මෙජොරිටි එබන් එහෙම එබේෆුලුන්න ජවාබ්දාරි වන් ෆුර්සත් දෙව්වමකු අදි මීජත්‍ර මජ්ලිහුගේ මෙම්බරුන්ගේ නගා ඩිසිෂන් එක බදල අන්නානි එවස් එහෙනමස එබේෆුලුන්න එෆුර්සත් දෙව්වම පබ්ලික් අවස් එංගෙන් දාන මිකන්තත් මිහිඟා දියේ ඉජුරායතක එක්ගොතක්ක ඉසතේ රයිස් එහෙම මිහුරියා කම මිහෙන් ඔතීම අරුණම ගෝවාන අරුණ දෙම්මෙ මිදෙන්නේ ගොත එබේෆුන්න එෆුර්සත් දෙව්වම මීගේ කුරින් බයකු සුපර් මෙජොරිටි බේනුන් කොග්ගෙන් ගෝස්කො කන්තත්තක කොෆ ඔතුමකි අලගොන්ඩ මේ ගොත අමල් කුරන් ජෙහ කමෙන්නු ඒ අලගොන්ඩ මේ හොයාවස් හිලාෆ් කම එහෙම අලගොන්ඩ හම වරන් අදබිර කමක එද මියදු මීජත්‍ර මජ්ලිහුගේ මෙම්බරුන් මේ රිපෝර්ට් ආමද ගොතෙන් නිම්මවයර් මිනියුන් දුහෙව්වස් අන්නානකන් එංගවඩාගෙන් තිබ්බවගේ ගොතෙන් නිම්ම ශුක්‍රියා ඉස්සරයිස් शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट के बहुत के इतुर बेफल बैरे वडा फमी उतने तीमा मिया हिसाब रिपोर्ट के बहुत निमुनी कम दन्नव अदि मियादुगे वोट गडीगा मी रिपोर्ट वोट उन्नान वाकस्तन्नव दें आउन मिदनी अशपेंट तिने दिवि राज्य जमहूरिया गानो सासी सते हंसा सतरुण मादा शवेनी गावा गुतके मतिन दिवि राज्य सुप्रीम कोर्ट के फंडियार अल उस्ताद महाज अली जाहिर फंडियार कम के मगाम वकुरमा गुलेगुतन जुडिशियल सर्विस कमिशन फनुवाफा मसा जुडिशरी कमिटी इंदिरासा को निमिगुत के रिपोर्ट मी रिपोर्ट मजदिया मुशलुबा दिवाने जुडिशरी कमिटी के मुगर्रिर मनदु दायरा इज्जत मेंबर हुस्नी मुबारक शुक्रिया इस्ते रईस आदे ये राज्य के जमहूरिया गाँव नसासी के सते के फंसस हतरवन मादा के शवियनी गावा गुतके मती यह राज्य के सुप्रीम कोर्ट के फंडियार अलुस्ताज महाज अली जाहिर फंडियार कम के मगाम वक्कुरमा गुळे गुतुन जुडिशियल सर्विस कमिशन फोनवाफा मस्सद जुडिशरी कमिटी दिरासा को निम्मी गुतके रिपोर्ट विमर्शला कमिटी फोनवाफा वाणी फाहिम मे देहास पंसवी होगा बेवुन रैतु मज्दी होगे जलसागा मी मस्सद कमिटी लिब्मा गुಳಿಗೆಂ कमिटीगा मस्सद कुरिया ಗೆಂದಾನೆ ಗೊತಕಾ ಮೆದು ಮಶ್ವರಾ ಕುರೈ ಪವೆ ಎಗೊತು ಜೆಸಿಗೆ ರಿಪೋರ್ಟ್ ದಿರಾಸಾ ಕುರುಮ ಕಮಿಟಿಗೆ ಇಸ್ತೆರೆ ಮೆಂಬರ್ನ ವಗುತು ದಿನುಮ ಕಮಿಟಿ ನಿಮ್ಮ ಎ ವಗುತು ಎಗೊತುಗೆ ಮತಿನ್ ದೈಫಾವೆ ಯಾಕಿ ಗಾವಣ ಹಮ ಇತರ ಕುರಿಯ ದಿಮು ಕುರಿಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಾಣ ಜುಡಿಶರಿ ಕಮಿಟಿಗೆ ನಿಮ್ಮುಂತಾಕಿ ಕಮಿಟಿಗೆ ಮುಗರ್ರು ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮುಂತಕ್ಕೆ ನೋ ಕಮಿಟಿ ರೈತು ಮಜ್ದಿ ಹೋಗೆ ಗವಾಯದು ಗವಾಗುತುಗೆ ಮತಿನ್ ಎ कमिटी निम्मा निम्मुंतके या हिलाफन निम्मा फगे बस निम्मु में मीगे तेरेगा नुआनिकम बसरना फाहा कोल्लम बाई इस्तर मेंबरों के सवाल उफद्दाती मिदन्ने उन गोतुके मती बागुतु दिनुम फाहुगा मी मस दिरासा कुरुमुगा कमिटी फाहा कुरोन कंका रिपोर्टुगा तफसीली गोतेगा बयान को फवान जुमला गोतेगा कमिटी फाहा को फवानी पंडियारम वैकुरुमुगे मस्सतौगा रैतु मज्दिहुगे जुडिशरी कमिटीगे दौरकी दौर बयान को फवा ರೈತು ಮಜ್ಜಿಹ ಗವಾಯದುಗೆ ದುಸ್ತ ತಿರಿಸ್ವಣ ಮಾದ್ದಾಗೆ ನೂನುಗ ವಾಗುತುಂ ಮಿಫದ ಮಸ್ಸದ ದಿರಾಸಾ ಕುರುಮುಗ ಕಮಿಟಿ ಬಲಂಜಿಹನಿ गाँव नंबर दिहे गोब्दिक दिहास आशे जुडिशियल सर्विस कमिशन के कानून का बयान कुफावा इजरात पुरियम कुफा वेतो कमा पंडियारुंगे मस्सद तहगीयु कुरुमुगे बार कमिटी नेक्कमा ए कानून जेसी लिबिदीफा बारिक एहंकम कमिटी बयको हाजिर कुग्गे कंततके कुरन नुजेहे कमा कमिटी निम्मा फवे आदि कमिटी मुशालाफाबा जुडिशियल सर्विस कमिशन के रिपोर्टा आदि कमिटी इतुरा जुडिशियल सर्विस कमिशन के फरातुन साफ कुरन बयान में मालूमात का मच्छ बदा मी मस्स तहगीयु कुरुमुगा जुडिशियल सर्विस कमिशन अमल कुफानी इजराता एग्गोतकम इजराता रंगलुकम कमिटी निम्मा फवानी कमिटी मिनिमम निम्मा गुಳಿಗೆ मज्दी होगे काउंसिल जनरल लफाई देवाफावे ए मस्स बलम प्रशी इजरात फुरिहम नुवाकम देखिलवाकम मी लफाया गुಳಿಗೆ बेस हम कमिटी के बदलू में बेबी फवे ए कमिटी के बदलूगा कमिटी के स्थिर मेंबर निम्मा फवानी काउंसिल जनरल के लफाया गुಳಿಗೆ कमिटी के निम्मा बदल ಗೆನ್ನ ನುಜೆ ಕಮ ए कमिटी के मुगर्रिर के निम्मु में नोंकम बस पाहा कुर रिपोर्ट मेदु मजदी एगुत निम्मा फवाती काउंसिल जनरल के लफाया एकीगा रिपोर्ट मेदु गोतेन निम्मा मट्टका मजदी होगे तालुमा फोनुवां कमिटी निम्मा फवे
Mr. Rais, ehenkamun Dviharajya Jumhuriya Gaon Asasige Sateke Pansas Hatarwana Maddage Shaviani Gavagotu Matin Dviharajya Supreme Court ke Fandiyar Alustas Mahaz Ali Zahir Fandiyar Komge Magamu Kurma Gulegotu Judicial Service Commission Fonwapa Masada Medu Committee Nimi Gotuga Macharia Kurva Emasala Mi Zatare Majdiha Penevadaganava Gotege Matin Nimba de Bungadi Raitu Majdiha Gavayadge Sateka Navasan Maddage Vavage Dashum Mi report Majdiha Talmahushala. Shukriya. शुक्रिया इज्जत मगर मनुष्य दायरा इज्जत नंबर मी रिपोर्ट बॉस को आम कमिटी कंडाला फनी एक गडीरो ए पीएनसी 30 नॉमिनेट एमडीपी अम्मिनेट एमडीए 3 मिनट जमहूरी पार्टी 3 मिनट एमएनपी 3 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडा अनुगणना वाको में इज्जत मेंबर का 2 मिनट वाकुर देखो मैं दिवडा नो में इज्जत मेंबर ना फुर्सत हुआ अरुण फुर्तम फुर्सत में अरुणी फेदो देखो दायरा इज्जत नंबर इब्राहिम दीदी शुक्रिया इज्जत रईस जुडिशरी कमिटी रिपोर्ट निम्मा फोनवा हुआ गोता माजरी हम फास्ट करूँगा अलवन तायद कुरा वाह कदन्नो अदी जुडिशरी कमिटी के मेंबर मिमसक का कोफवानी वारा बुरको वारे दास्तरी कमाई वारा रंगलक्कमा अलवन देखेंगे ए सावबकी निभाव तो कांकमुगा आमुको बालनी इजराय तकराय अदि गानुन असासी यशाय अदि एक इतर मिबावत कंकम मिगे कुरिंग निम्मा फवनी कोंकों गोतकत्तो निम्मा फुरी गोतक बदा रियाय कुरायरु मिगे कुरिंग बेस निम्मा फुरी हमा मी गानुन असासी ग मिहारोस मी जुर्शई ग मिकंतत्त निम्मा माद्दा रियाय को एबेफुल बेस हमा गानु ग तेरेंग इकंक निम्मा फवनी हेंदिमा मिफहारोस मिकन निम्मा फवनी तफातु कुरुमेन नेति हमे गोतक्कमा अलवन कबूल कुराती है मेरी रिपोर्ट अलवन तायद कुरा अलवन दन्नवानी अलवन मेंगे सियासी फिकुर का ख्याल तफातुम की अलवन मेंगे ये अलवन में हदान नत्तारन जे कमेनु अदि मियदु हदान नत्तारन जे कमेनु मादमावे हदान नत्तार यागनुवाने එහෙම කොම්මේ බය කුරියස් රංගලකන් තත්වානේ රංගලකම ගෝස් කන් තත්කවන්න නගල अलवन कबूल कुरा गोत का मीगे कुरिंबेस कुरिहा सरकार तकुंबेस मी जुडिशरी इस्लाह हो गन्ननी रंगला එහෙම වීම अलवन මෙස් मी गन्ननी रंगला ए बेफुलुं විදාල වාමියනුන් තෝ තිමන්නාමෙන් මේ හිතදු උතුරු දායරාගේ නුනි දකුණු දායරාගේ ඉස්සත් නම්බර විදාල වාමියනුන් තෝ තිමන්මෙන් මීදියා නවාරවරෙන් රයිතු මජිරි හොග ජුඩිෂරින් අදි ජේසින් කන්තත්තක අදි මජිරි හොන් කන්තත්ත කුරි ගෝස් කොරේ ඒරුන් අලුන් මෙ මොනාන එහෙම ජායගෝ මිවස් එන්නවස් එබේෆුලුන් හුරියා කමෙන් රංගලක් කොෆ අලුන් මෙන් කුම ගෝ එහෙන් කම කුදාන කන්තත්ත හුරියා සරකාරයක් වෙස් හුරියා බේෆුලුන් වෙස් पुरानी एबे सरकारकुं एवगतो गान असासिया गानून तका गवाई तका एबे फुलना फेनी एम्मा रंगलो गतका एमे दफावेस दिबेनी एगोता එහෙදිම අරුණ කබූල් කරා ගොතුක මිය කුණෙන් එබ්බස් කාලා මස්සරේ මේ ගමේකනේ මස්සරේ කි ඒරෝ එකන් කුරි මිහුන්නුන් එහෙම් බයිකු මියද කුරාති තපාත විශ්නුමගේ බයි තිබීම එහෙම එගොතන් නොවිස්නා අරුණෙන් එම්එම්එස් විශ්නුන් එගොතක අද්දවාෂේ අරුණෙන්ගේ ගාමුක කන්තත්තන් ඉස්ලාහක මිහර අරුණ බල්ලා හැම එකන් මි පොයින්ට් බල්ලවා නවාරවන මජ්ලියුක ජුඩිෂරියන් ඉස්ලාහු ගෙනයි සුලූකී මස්සවතක ඉස්ලාහු ගෙන සවනි වෙරිකම අර මඩුරුව මේ ਸਰකාරක ඉజ్జත් රයිසෝ ජම්හූරියා වෙරිකම හවල වඩා වෙරිකම් කරවතා අශාරමස් වෙගෙන් දියරු මිහාරස් තිබි එම්ඩීපි අයන් කුරි ෆන්ඩියාර ජුඩිෂරියක දවුරු හැම එන්නුවේ ෆන්ඩියාර එතිබ්බෙවි දවුරු හැම වෙගෙන් තෝ වගේ කුරි එම්ඩීපි වෙරිකම ගයිස්ස නවාරවන රයිතු මජ්ලිය ෆන්ඩියාර වයි කුරි ෆන්ඩියාරගේ දවුරෙන් හැම එන්නුවානේ ෆන්ඩියාරගේ දවුරු හැම වව එන්නු මජලිහුක දවුරු හැම වානි එවස් එංගෙන් එවෙජහ එහෙම වීම ෆඩියාරු වකිකප්ප වනේ ජුඩිෂරියෙන් දවාරවන මජලිහුක වයිකුරි සුරීක මස්සර ඔයගෙන් වයිකුරි දැන් මේ මජලිහුක ආශාරමස් වගෙන් දියව සම එම්ඩීපී අයකවතිය මජලි මේ ෆඩියාරු එතා තිබ්බවි මිහාර තිබ්බවි ස්ප්‍රින් කෝඩ් ගොත්තම් ෆඩියාරු කි සමයරු අයන් කොරේ බේෆලේ අරුගුණ මිදන්නවනේ සතාරවන මජලිහුක බදලු කුරි ජුඩිෂරියෙන් ෆඩියාරු නවාරවන මජලිහුක බදලු කුරෙවි දැන් විහිවන මජලිහුක සුලූකී මස්සරයන් ඔයගෙන් ෆඩියාරු මස්සර බරම් ෆෙරීම আদি බදාව ජේසිං මජලිහ කොන්න ජේසිං එකම කණ්ඩාලාෆවා මිංගල බදාෆ එක නිම්මවීම එයි අලුම්මෙන්ගේ මේ මජලිහුක ජුඩිෂරි කොමිටියක මුගර ඒ නිස්පක්ක ඒගොත තෆාතුක වාහක දක්කන් ජේ එකම එකම අලුගුණ අබූරන කුරම් තෆාතු හිසාබතුක් දක්කායරු නවරවන මජලිහුක ෆන්සස් ෆන්ඩියාරු නදේතර ෆියෝලාලෆේ ෆන්සස් ෆන්ඩියාරු නදේතරේක ෆියෝලාලා बाकी को पवे एक तेरे स्प्रिंग कोर्ट गए हाफ फंडियारों एक को
මුලින් එක්ක බදල් කොල්ලාවේ මුලින් ස්ප්‍රීන් කෝට් එක්ක බදල් කොල්ලි තලුවලව බදල් කොල්ලි ඒ අලුගොන් දක්කා තපාති එහෙන් නම වෙස් මියදුගේ මිසරුකාරුම් ෆණ්ඩියාරුක අන්න උපානාකමගේ හේකි අලුගොන් මිදක්කනි ඒරුගේ හෆ් ෆණ්ඩියාරුන් නැක්කෝ අදාමල වෙස්මේ আদি বাকি තිබිවස් බේෆුන කම ඒ ෆණ්ඩියාරුන් තිබ්බේ ස්ප්‍රීන් කෝට් උත්තම ෆණ්ඩියාර කිව්වේ සම ඒරුගේ MDP සරුකාරුම් අයියන් කරේ ෆණ්ඩියාරේ මියාර සෙහුනේ බේෆුලා ඒ මීගේ නැතේ මස්සරේ මීගේ දිමාවෙගේ උලේ මස්සරේ කි ෆණ්ඩියාරක වියස් කොම්මේ බේෆුලක වියස් ඒ ගානසාජින් ඒ ෆද්දවා මොස්සසාය කුම් බේෆුල මස්ස බලන් ඔන්නනේ ජේසි වජියා ජේසි සුලුකි මස්සරේ ඔක්කොම ෆෙනි එක් මස්සරේ බලම් ෆෙෆ්‍රි මදෙන් ඒ මස්සරේ බේෆුල නිම්මා ගොතක ජුරිෂරි කමිටින් බලය දරාසක් කොෆ ගොත නිම්මා ජේ එමෙ මිගොත නිම්මා ෆතලම ෆොනේ මදෙන් මි හුරියා ඉස්සතර මෙම්බර් මියදු මි රිපෝට් බහස් කොෆ මි තිය මෙම්බරුන්න ෆෙනවඩා ගන්නවා ගොතක නිම්ම යති රයිතුන ෆෙන්න ගොත නිම්මිෆා මි නුන් තොමිකන් ඔන්න ගොතකි එහෙම අලුගොනම දන්නවානි මි බිරුගේ එවස් මස්සරේ නැතේ අලුගොන්ගෙන් දෙරේ මි දිමාවෙන් උලේ මස්සරේ කි शुक्रिया इज्जत मेंबर में देंग और फुर्सत और मियोती माफी दायरा इज्जत मेंबर हुसैन आदम एक कुने और धन्यवाद और मैं के बहुत मिजाग तो कुछ न्यू में आकीगा मियद वोटंग हान वाहक धन्यवाद हुसैन आदम अदे पार्टी के वगुतुं ಕೂಡ ವಗುತುಗಳು ಅವನು ಇತರಕೊದ್ ದೆವ್ವ ಫೇವರ್ ರಂಗಳು ಮೇ ಹುಷಳಿಫಾವ ರಿಪೋರ್ಟ್ ಆಗುಳೆಗತು ಅವನು ಇಚ್ಚ ದಂಡವಾಲಂ ಬೇನು ಮಣಿ ಮೇ ರಿಪೋರ್ಟ್ ಗ ಫಾಹ ಕರವಾ ಫೆ ಎಬೈ ರೈತ ಮಜ್ಲಿಯೋಗೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಜನರಲ್ ಗೆ ಕಾನೂನಿ ಲಫಾ ಫ್ಲೆಗ್ ವಾಹಕ ಎ ಇಬಾರಾತ್ ಗೊನ್ನಣಿ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ ತವಗಿ ಕೊಫಾವ ಮಸಲ ಬೆಲಮಾ ಬದು ಗೊತ್ತೆ ನಿಮ್ಮುಗ ಎ ಕಮಿಷನ್ ಅಮಲ್ ಕೊಫಾವಣಿ ಕಾರಣ ನಂಬರ್ ದಿಹೆಂಗ್ ಒಬ್ಲಿಗ್ ದಿಹಾ ಸಶ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ ಕಾನೂನುಗ ಬಯಾಂಕುರ ಮಸಲ ಬೆಲಮಾ ಬದು ಗೊತ್ತೆ ನಿಮ್ಮ ಕಮಿಟಿಗೆ दौरे नेति ए इजरात फुरी हम कोक्कम एम एम इजरात मियति फा करवा ए हमें के कमिटी के दौरे नेति कम विदाळो कौंसिल जनरल के मुಳಿ ಲಫಾ ಫುಳಾವಣ ಬಲಾವಣ ಫಾ करवे कम की जेएससी फंडियार ग मस्त तवगी कुरुमगा वकील के फुर्सत दिनमगे इतरुन दिफा हुशेली एकम एकशीगम वक्त दिनम हिमेने हैं फंडियारुन एम्मे हकुत दिफा वाकम हम एम फंडियार ग मस्त तवगी कुरुमगा तेरेगा एवस इजराय आयबे हिमिन फंड वाकम मसल बल निम्मे नी हम एकनी मसल बेलुमा गोते निम्मा कॉमेडिया कम कौंसिल जनरल देखेवड़ा गदमकी ರಂಗಳು ಮಾಡಕುನಕ ಮಾಡು ಗಬೂದನ್ ನುಕರಂ මෙහිම දෙන්නවි මේ ෆුරතම කමකි කොමිෂන්ගේ ගානු ජුඩිෂಿಯಲ್ ಕಮಿಷನ್ ගානුනුගේ 22 ಸೈಫಂಡ್ ಎಬ್ಬಣ ಮಾದ್ದಾಗೆ ನೋಣುಗ කොමිෂන ಹುಷಳೆ ಮಸಲೆ ಬಲಾಣಕಂ ಕಂಡೇಳು ಮಟ್ಟಕ ಮಸಲೆ ಬೆಲ್ಮಾಮದ್ ಗೊತೆ ನಿಮ್ಮ ಕಮಿಟಿಯ ಎಮಸಲೆ ಫುಣಂ ವಾಣಕಮ ಬಯಾಂಕೊಫ ವಾಯರು ಹಮ ಈ ಗಾನುನುಗ ಬಯಸೋಣಮದ ನೂಣುಗ ಫಂಡಿಯಾರಕ ಗುಳೆ ಗೊತ್ತುಂ ಕೊಮಿಷನ ಹುಷಳೆ ಶಕ್ವಾಯ ನುಬೆಲುಮ ನಿಮ್ಮು ಬಾರ್ ವಸೆ ಕೊಮಿಷನ ಲಿಬಿಗಿನ್ ದಾಕಂ ಈ ಗಾನುನುಗ ಬಯಾಂಕೊಫವೆ ಹಮ ಮಿದನ್ನವಿ ಗಾನುನುಗ ಮಸಲೆ ಬೆಲ್ಮಾಮದ್ ಗೊತೆ ನಿಮ್ಮಮ ಕಮಿಟಿ ನಿಮ್ಮ ಮುರಾಜಾಕ ಬದಲ್ ಕರುಮ ಬಾರ್ ಕೊಮಿಷನ್ಗೆ ಗಾನುನುಗೆ 22 ಸೈಫಂಡ್ ಎಬ್ಬಣ ಮಾದ್ದಾಗೆ ಬಾಯಿನ್ ಕೊಮಿಷನ್ ಲಿಬಿದೇಕಂ ಕಶವರವೆ ಎಬೆಂಗೆ ಹಮ ಎಹೆಮ್ಮೆ ಈ ಗಾನುನುಗೆ ತೇವಿಸನ ಮಾದ್ದಾಗೆ ಹಾಗ ಕೊಮಿಷನ್ ಹುಷಳೆ ಮಸಲೆ ಬೆಲುಮದ ಗೊತ್ತೆ ನಿಮ್ಮ ಕಮಿಟಿ ನುವತ ಕೊಮಿಷನ್ ನಿಮ್ಮ ಅದು ಅವನು ಸ್ಟ್ರೆಸ್ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣುವ ಪಾಯಿಂಟ್ ಮೇಕಿ ಗೊತ್ತೆ ನಿಮ್ಮ ಕಮಿಟಿ ನುವತ ಕೊಮಿಷನ್ ಮಸಲೆ ನಿಮ್ಮ ಎಣಮ ಮೀ ದಿವಹಿ ಬಾವುಗ ನುವತ ಬೇಣು ಕೊರವೇಣಿ ಇದದು ದೆಕೊಂಡು ದಾರಾಗಿ ಇಜ್ಜೆತ್ತರೆ ಮೆಂಬರ್ ಇಶೀಂದ ವಡಾಯತಮ ತಕರಾರ್ಕೊ ದನ್ನಮ इतदु देखुनु दायराग इज्जतेर मेंबर इब्राहिम नाज रीचा गोंडिकोळ हमजेगे इशिंद वडागे इन्ने मदन्नवाद इज्जत रईस दिवेहि बावगा नुवत बेनु करवेणी कुरिंगन नेच्चे नुवत फावंगन नेच्चे नफी कुरा कड्नु नुवत बेनु करवेणी इख्तियारी बहेगे गोतुगा मीगे अळमण वर हाम कम बडगोतगे बेंगे कमिटी एवस मसल बेलुमुगे बारल बेगम वाका हम हेम्मे कमिशनर मसल बेगे वा बारल बेगम वाका मी हतर माद्दा एको ही गवर्नमेंट कियालुम इ दनी कमिशनर हुशाले शकवाय नुबेलुम निमु बार कमिशनर लिबिदीफवा बीदाय हुशाले शकवाय बेलुम निमु बारोस कमिशनर गानुनी गोतुम ए गानुनुग लिबिदीफवाक एनु गोतक माण कुरवेज नम निकुंड नतीजायकी कमिशनर हुशाले मसले नुबेलुम निम्म बेणुवा हालतुगावेस एकं कुरुम ए मसले जहेनी मसल बेलुम मद गोते निम्म कमिटिया फोणुव नतीजायक वेगंदानी गानुनुग बायसोन माद्दाग नूनुग बेणुम केनගෙන් दियु එහෙන් කමු ජුඩිෂල් සර්විස් කමිෂන් මේ ෆಂಡಿಯಾರ್ අස්මුලටාය ෆಂಡಿಯಾರ್ මහාසා ගුලයගතු මුසලන ශක්වා මස්සත බෙලම නිම්මා ෆවනි කමිෂන ගානෝන ඒ කමිෂන ලිබ්දීෆා ඉක්තියාරි බාරුගේ
ಹುದೂದುಗೆ ತೆರೆಂಕ ಎಂಗೆಂ ಉಣ್ಣಾತಿ ಮಿ ಫಂಡ್ಯಾರುಗೆ ಮಸತ ಬೆಲುಮುಗ ಜೇಸಿಂಗ್ ಇವ್ವೆ ಸಿಜರಾದ ಖಿಲಾಫ ನುವಾಕಂ ಅಳ್ನು ಫಾಹಕ್ರಂ ದೆಂ ಅಳುಮನ್ ಬಲಮಾತೋ ಬಹುಸ್ಗೆ ಬೇಣಮ ಇಜ್ರಾ ಖಿಲಾಫ ವಾಕಮ ಬಲಾಣಮ ಹಮೇಗಣಿ ಬಹುಸ್ಗೆ ಬೇಣಮ ಹಗೀಗತಿಗೆ ಇಜ್ರಾತ ಇವ್ವೆಸ್ವರ ಖಿಲಾಫ ಗಣೆ ನಸ್ ಬಹುಸಕ್ಕೆ ಬೇಣಮ ಬಲಾಕಮ ವೆಜ್ಜಿಯ ಫಂಡ್ಯಾರ್ ಅಜ್ಮಲ್ದ ಫಂಡ್ಯಾರ್ ಮಹಾಜ್ ಅಲಿ ಗುಳೆಗತು ಜೇಸಿಯ ಹುಷವನು ಶಕ್ವಾ ಮಸದ ಬೆಲುಮ ए कमिशन निम्मा फगणी कमिशन लिबिदीफा नुवा बारेगे बेन कोगिन इजराता खिलाफक्कम मी कौंसिल जनरल विदाळवा इरु मसल बेलमाम गोते निम्मा कमिटी शकवा बल निम्मा फा नुवाकम मी ए विदाळमके कमिटी की जुडिशल सर्विस कमिशन वकी बाइक मच्च एकले कमिटी नु माने जुडिशल सर्विस कमिशन की दिह मेंबर ग मच्च एकले वा कमिटी दिह मेंबर ग मच्च कमिटी एकले वे वा इरुगा ए कमिटी के 3 मेंबरों हिमने गोतंग एमसल बलंग एबुना दायमी कमिटी का वाहक बुननी जुडिशल सर्विस कमिशन मसल बल निम्मी रुगा एकला दायमी कमिटी के हिमने वडान्नवा तिंबे फुलुंगे सिमने वडायगिं ए तिंबे फुलुंगे वोटा एकिये मी मसल बल निम्मी अनिक्कलुं बलार बुद्धिग हमतक बलार स्तिम्मियक हिमने कमिटियक मसले बेलुम गुरे दिहमियंग कमिटियक मसले बेलुम की बुद्धिग हमतक बलियस मा अदल इंसाफ वासलुम फसेयग ಎಂದಾಣ ಬಗೆ ಕಾನೂನು ಕಬೂಲ್ ಕರ मी इज्जतरी मजली हुगे कौंसिल जनरल विदाळवा गोता मसल बेलुमामद गोते निम्मा कमिटिगे बैरूम नेति फंडियारुंगे शकवागे मसल बल निम्मिकम बल अदि मसल बल निम्मुगा इजराय आयबे एक्कम बिलिकमुगा वियस बहुस्गे बेनवट्टक कुम्म इजराय आयबे की एगे सबुं शकवा रद्वा फरातुगा हग्गक उनिकम ऐसावा आयबे कमुगा नुवाणिकं अळवणमन एंगिदे हकीकतुगा मिफदक निम्मुमेन निम्मा यरुगा कौंसिल जनरल जेहेने मीगा हुरिया जाविया तकुम बल ए हमेगने कानून गवायद नु मे कानूनी मस्तरता की कानूनी मस्तरता तरेगा इस्तिउनाफी कोर्ट दग निम्मुन तक अमल करो मुंदा आम उसूल तक मब्दा तक रियाय कुरंचेन अळवणमन एंगे बई दिवेराजेगे इज्जतरी मेंबर मिहार वागमुदको गेंदवा इज्जतरी मेंबर दतिनवाने गोतग अनुमडु कोल्लव्याग हुरिया बेपस्ति बेंदन्न इज्जत रईस कौंसिल जनरल मिफदा कानूनी लफे नेरुवायरुगा कानूनी मस्तरतक रियाय कुरबान कानूनी मस्तरते की हमें कानून गवाय तक नु कानूनी मस्तरतक तरेगा आद काद तक अमल करो मुंदा उसूल तक इतरा इस्तिउनाफी कोर्ट तक निम्मन तक अमल करो जेन कम कानून के बने अळवण बला दिवे राज्य सुप्रीम कोर्ट का नंबर 7 का अशें ऑब्लिक SC-G VV 7 का नुवें अदि 7 का दिहवना गजिया कडेले दिया असास तक अळु कियादन हम सीधा नस्सु गइगोता ಕಾನೂನೆಗ್ಗ ವಕಿಕಮ ವಹಿ ಗೊತ್ತಗ ಕುರುಮ ಅಂಗಾಫ ವಾಣಮ ಏಯ್ ಏಕಮೆ ಕುರುಮ ಅದಿ ಏಕಮೆ ನಿಮ್ಮುಮುಗ ಕಂಕುರಂಚೆ ಗೊಕ್ಕಮ ನವತ ಮಗುಕಂ ಬಯಾಂಕಫವೆ ಇಜ್ರಾತಗ ಖಿಲಾಫಮುಗ ಸಬು ಮೀಹೆಗೆ ಅಸಾಸಿ ಹಗ್ಗೆ ಗೆಲ್ಲೆನ್ ಗೊಸ್ಸಿನಮ ಎಮಸಲ್ಲೆಗೆ ನಿಯಾಯಂ ಅಸರ್ ಕುರಾನ್ ಕಮಶ ನಮಸ್ ಅಸಾಸಿ ಹಗ್ಗೆ ಗುಳುಮೆ ನೆಂ ಇಜ್ರಾತಗ ಖಿಲಾಫ ವೆಗೆನ್ ಎಫದ ನಿಮ್ಮುಮೆಗೆ ಮೌದುಅನ್ ಅದಿ ನಿಯಾಯಂ ಅಸರ್ ನುಕುರಾನಕಮ ವಣಿ ಬಯಾಂಕಫ ಎಂಕಮ ಫಂಡಿಯಾರ್ ಅಜ್ಮಲ್ಡಾ ಫಂಡಿಯಾರ್ ಮಹಾಜಾ ಗುಳೆಗತು ಹುಷಾಳಾಬಾ ಶಕ್ವಾಗೆ ಮಸ್ಲೆ ಬೆಲ್ಮನ್ ನಿಮ್ಮುಮುಗ इजराय आयबे हरिकम बहुस्के बेन बिलकम व्यस ए आयबे का सब शकवा रद्वा फरातु के एव्वे सग्ग को उनके मास अणुवा को फा करो देम बलवन आदा कादा को अमल कर मुंदा कम अळोण में हदानु ngadi filagen dah duwe noe dehas nawarman har rais yamina behegadu rais yaminuge masale air criminal court ge isga ahmad haylam balamun dandiko gazi criminal court ge vaiba group ga jehi post ka gulige masala tawal kuffa ovva रस्मी गडी नुफर एदोगे हग्गडी बय जेसिया गेंगोस एकला कुड कमिटी नेते कौंसिल जनरल का मालूमत टका मी अमल करमंग आदा कादा बदलवालव रंगल बि तफसील एक कुड कमिटी नेते जुडिशल सर्विस कमिशन में मसला निम्मा फंडियार वैकुल निम्मी कोचक बला कोबात तिविदाळवा कुड कमिटी की कोचक रियाक फदो निम्मी एम मीकी आळुन का बुल करा को मिकं एव्वेस साल के बेदगर मी हुरिया एंगल को बलम माड सुप्रीम कोर्ट का हाई कोर्ट का निम्मन तक बलम माड अमल कर मुंदन आ मुसूल तक बला नोडी जनरल कौंसिल मिफदा आने एच नेरगे वाण कम काळुन कबूल नुकर हम हेमे आळुन फा कलम बेनुबा इतु नुक्तांगे एम आळुन बेदन मणी आळुन में जुडिशल सर्विस कमिशन निम्मी निम्मुमा जुडिशल सर्विस कमिशन निम्मी निम्मुमा
alon mega judiciary committee en nimme nimumaki hama sahnimume ijrai ebbes khilafe e khasma egenega haddaga unika annagod ebbes asar korafat ebbes echenne kanu fa kor alon hama me recorded taka dannawa dehas devanaharu high court ge defandiyar fandiyar abdurrafa fandiyar abdul hamid ge suluki masale balan jese nimmi ekkale vidalwa kuda committee nimmi kuda committee eru nimmiro tuhumataki Colonel Nazimuge, Masala Nimuge, Mukabile Gotum, Fulete Dinum Kababone, Edebefanga, Masala Balang, Kuda committee Nimmi. Kuda committee Nimmi, Kungo, the Kuda committee Nimmi, Masala Sabis and Wakam, Kobato and Atijaki. Ekala Kuda committee, Sabis and Wakam and Nimmi Ma. Judicial Service Commission, Board Committee, Mauluma, the South Korea, Bata, Ekala Committee TB. Wakilumas Badalkuri committee, members Badalka for our committee of Fada Bata, Hamagan, our committee and of the our committee and no Tumatas Badalkuri. Kuri for the Masta Nemuga, Mugable Gotung, Negi Fasa, Badalka, Mifaru, May Badalkoli Mifaru Mituma, the Badalkoli, Muling Abatrek, Tumata, a Bajilium fast Nukura, Inayat Libyan company. Tumatas Badalkoli, committees Badalkoli, Kuntan Badalkuri, Eka Judicial Service Board Committee. Board committee mi badal kolla bata mi masala nimmiru ga nimmani mi ebe fulna mi masala ga jawabdari wana fursat dennu kubata ijrataki ebe fulna mi fahum a tuhumata jawabdari wana fursat dennu ge mi majliyen ebe fulun hosheluwi kochato bellevi kubata regional council ge lafafulaki emme fahum e committee nimmi rauf darkota ga badal kuran adi hamid saada duha suspend kuran ema mi ijra furiham nduko mikon ovige mi be fulun mi judiciary committee ijrata furiham nukura kama Judiciary Committee Nimma for Ova 3-lane Vipen Nerge MDB majority Ekala Fandiyar Hamid Wakikofa Wakikuruma Talamuga Rao Fandiyar Istifa Ding Hadadi Tibefung Hadano Fuevigan Daha do and way. Emarod with the Nomadi Council General Lafa de Madi. Me is the Majlis. Is that remember Adamadu Kolevag and report to solve is that remember Wagmutaka and even the Marmadon Tibema Danavang. I want to be Danavani, Takuraruko, Majiske, Gavada, Tiabe from Hurmetrikon, Hitavase, Tia is that remember, is that go to a reach a Gondoko Tiboase. Because General Lafaful Wanjani, Musumi Badal Takaku and Badal Takanu. Eonan Asas Takamach Binako. Eonan Jen, Gano Takamach Binakov, Ataka Binakov, Istina Fikort, Nimun Takabinaka, Mever, Hardana Usul Takanereman. Me Nurangal Usul the Nerumga, Atijaki, Gomuka Fizzon of thing due. Me Hagiga the Hila, Waka the Muli Mustama Fetregan due. Maron Umid Kurani, Kuriangatan General Council, Mever Zimada Rovada, if I can't the Nimuga, Rangaria, the Van Orber Shukria de Frusa. Sukaria is that remember then out of Fursat Mironi Bar Direct is that remember Ibrahim Suja. Korea is the rise Supreme Court of Fandiarum, Wakikuruma, Gulegotung, Judiciary Committee, Nimafa, Fonuvafa, the reporter, Alondo, what a forium at Thai the Gura Wahaka Danawang. Is the rise Alonge Wahaka? Kalau firmu ke kuring MDP ke tarikh eba jahilan jehe verikama dehas ararawana haru ai fandiyaru ke istahu kurumuge namuga Judicial Service Commission ke composition badalu kurumuge vauda eku mi vaudu handan neti handuma koddinumu gotun mahbudu dara istere member nawarawana raitu majidiyuga tim faharu istahu genaimais vote than Nukerono buying MDP. Is the rise? MDP Fandiaruna, Nufuz Foruma, Birudekuma, Fandiarunge Machang, Eki, Tuhumata Kogeng, Nufuzuge Baru, Forum Getari Hengoik, turning is the rise? Me report of Wahadakar, Mazi and Alunming, Ebe Jahilan Je, is the rise? Your Finani Tarihu, Mitari Hudaka Gotung. Magamu Wakikuri Fandiarum Gadadu MDP Geveri Kamuga Up Fandiarum Yoti Magamu Wakikofa PNC Geveri Kamuga Magamu Wakikuri Fandiarum Gadadu Sumek MDP Sarukaruga Suspend Kuri Fandiarum Gadadu Bara PNC Sarukarum Timmihu Suspend Kofamiwani Magamu Dakuri Fandiarum Gadadu MDP Verikamuga Tinek
ಮಗಾಮು ದಕ್ಕುರಿ ಫಂಡಿಯಾರುಂಗೆ ಅದದು PNC ಸರ್ಕಾರುಗ ಸುಮೈ ಸುದೂಕಿ ಮಸ್ಸತ ಸಾಬಿದುಕಮ ಕಂಡಾಳ ನಸೇಹದ್ದಿಂ ಫಂಡಿಯಾರುಂಗೆ ಅದದು 33 MDP ವೆರಿಕಮುಗ ಸುದೂಕಿ ಮಸ್ಸತ ಸಾಬಿದುಕಮ ಕಂಡಾಳ ನಸೇಹದ್ದಿಂ ಫಂಡಿಯಾರುಂಗೆ ಅದದು PNC ವೆರಿಕಮುಗೆ ದೇ ಜುಮ್ಲ ಫನ್ಸಾಸ್ ಹಾ ಫಂಡಿಯಾರಕ ಫಿಯವಳು MDP ಸರ್ಕಾರುಗ ಅಳುವಾ ಫೈಬವೆ PNC ಸರ್ಕಾರುಗ ಫಹಿಂಗ್ ಇಸ್ ತರೈಸ್ ತರೈಸ್ ತಾರಿಹ ಜೈಲಾರು ಹೈಕೋರ್ಟ್ ಫಂಡಿಯಾರು ಅಬ್ದು ಹಮೀದಾ ಫಂಡಿಯಾರು ಅಬ್ದು ಗಫೂರ್ ವಕಿಕುರೀರ್ ಬಾರ್ ಹುದಾರಾಗ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ಕುಡಕ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೇವೆ ಬಂಗದೆ ನಿಜಾಮಿನ ಗುತಾಯಕ ಕೇವದು ದಾರಾಗ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ನಿಷಾದ್ ಫುರ್ಸೋತರು ಶುಕ್ರಿಯಾ ರೈಸ್ ಅವ ನಿಜಾಬೆ ಮಸ್ಸೆ ಮಿಣಗಿ ಅನೆ ಬಾರ್ ಹುದಾರ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ಸುಜಾವ್ ಬಿಲಕ ಅನೆ ಮಿಹುಶೇಳಿಫಾವ ಅನೆ ರಿಪೋರ್ಟಕ ನೂ ವಾಹಕ ದಕ್ಕನಿ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ವಿಚಿಂದ ವಡ ಅಂತ ಬಂಗದೆ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ನುಗುತಾ ಅಲ್ಗುಣ ಸಾಫೆಜ್ ಮಿಹಾರ್ ಬಾರ್ ಹುದಾರ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ವಾಗುಳದ ಕೊಂಗೆ ಎಂದವಿ ಹುಶೇಳಿಫೆ ರಿಪೋರ್ಟ್ ದಾಯರಾಗ ತೆರೆ ಇಸ್ತರೈಸ್ ಫಂಡಿಯಾರುಂಗೆ ಹಗ್ಗು ತಕಂ ಅರಾಗಣೆ ಫಂಡಿಯಾರುನ್ನ ಫುರ್ಸತ್ ನುದೇ ವಾಹಕ MDP ದಕ್ಕಲ್ ಅದುಗೊಂಡಂಗೆ ಇಸ್ತರೈಸ್ ಇಸ್ತರೈಸ್ ಕುರಿಗ ಫಂಡಿಯಾರು ಹೈಕೋರ್ಟ್ ಫಂಡಿಯಾರುಗೆ ಹೈಕೋರ್ಟ್ಗೆ ಫಂಡಿಯಾರು ಅಬ್ದು ಹಮೀದಾ ಫಂಡಿಯಾರು ಅಬ್ದು ಗಫೂರ್ ವಕಿಕುರಿ ಇಜುರಾಯಿ ಗೋಹೆಂಗ್ ಅದಾಫಾವಾ ಇರುವೆಸ್ ನವಾರವಣ ಮಜಿಲಿಯುಂ ಫಂಡಿಯಾರು ವಕಿಕುರಿಕಂ ಎಬೆ ಫೆನ್ನಂ ಇಸ್ತರೈಸ್ ಅದಿ ಎಕಂ ಎಗೊತ ಕುರಿ ಇರು ಫುಣ್ಣಾಬು ಉಸ್ ಲೋಯರುನ್ನ ಜೇಸಿಗೆ ರೈಸಿ ಸಿನ್ನವಾಗೆಂ ಅತ್ತಿಲ ಬಡಿ ಜಹಮುಂದಿಯ ಮಂಜರು ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನ ತಾರೀಹುಗ ಫೆನ್ನಂಗೆ ಬೆಂಗ್ ಇಸ್ತರೈಸ್ ಇಜತೆರೈಸ್ ಡೆಫಂಡಿಯಾರುಂಗೆ ಮಚ್ಚಂ ಹಿಂಗಿ ತಹುಗೀಗ ಗುಳೆ ರಿಪೋರ್ಟ್ ಜವಾಬ್ ದಿನುಂಗೆ ಫುರ್ಸತು ಇಸ್ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ ದೀಫನುವೆ ಎಹೆನ್ ನಮವೆಸ್ ಮಿಯದು ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ ವಕಿಕುರಂ ಮ್ಯೂಳೆ ಫಂಡಿಯಾರುನ್ನ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನು ತಹುಗೀ ಕುರಮುದೆ ತಮ್ಮಿನ ಜವಾಬ್ದಾರಿ ಉಂಗೆ ಫುರ್ಸತ್ ದೀಫಾ ವಾಕ ಫೆನ್ನಂಗೆ ಬೆಂಗ್ ಇಸ್ತರೈಸ್ ಎಹೆನ್ ವೀಮಾ ಫಂಡಿಯಾರುಂಗೆ ಕರಾಮಾತ ಎಬೇಫುರ್ನ ಜವಾಬ್ದಾರಿ ಉಮ್ಗೆ ಫುರ್ಸತು ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸಸ್ ಕಮಿಷನ್ ದೀಫಾ ವಾಕಂ ಅಳು ಮೆನ್ನ ಫೆನ್ನಂಗೆ ಬೋಯ್ ಇಸತ ರೈಸ್ ಫಂಡಿಯಾರುನ್ನ ನುಫೂಸ್ ಫೋರು ವಿವಾಹಕೆಯ ಅದಿ ಮಿಹಾರು ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಮಿಸರುಕಾರು ಫಂಡಿಯಾರುಗೆ ತೆರೆಂಗ್ ಅಬ್ಬಾಣ ಮುಂದ ವಾಹಕ MDP ದೆಕ್ಕಿಮ ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ ಲದುಗಣೆ ಇಸತ ರೈಸ್ ಇಂಜಾರ ಕಾಕೀಗ ನವಾರವಣ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಸ್ ಫೆರಿಗೆನ್ ದಿಯೈ ಇಂಜಾರು ತಕಾಕಿ ಇಸತ ರೈಸ್ 13 जून देहास नवारवण हारू सुप्रीम कोर्ट दोवे साफ कुरान कमुगे इंजारू गालोಳು देखुणदायरागे इज्जतेर मेंबर नवारवण मजलियुगे विवण मजलियुगे मीकाइल अहमद नसीब देवाफा वाकं एबे मीडिया तकुम फेन्न मी अदि सुप्रीम कोर्ट फंडियार वक्यो कुरीग वाहक मिदन्ने इस्तरैस इंजारा की फेशी एमवीमा इबूगे वेरिकम नुवमहा 13 दिवस बीरोती सुप्रीम कोर्ट दोयाळादा निम्मा फिस्तरैस अदि हमें हेम्मे नवारवण मजलिस उफिदुनुता तिम्मस वणी है सुप्रीम कोर्ट के फंडियार फहरकु फंडियार एफ फंडियार दोगोहदां अने फंडियार वकिकुरमु ए फंडियार वकफ अने फंडियार दोगोहदां एण वकिकुरमु गोस मुळि फंडियार के दोवेदितां अळु मेन्न तारियुगे फेन्नंग बें इस्ते रईस इज्जत रईस मियदो अळुगण में मी दक्का वाहक रईस यामिन विस कबूल कुरन दतिवेदाने एहन नमविस अळुगण में के इस्ते में मी रईस जेसी के इस्ते रईस रिजा फाह कुरे फदें अळुगण में के लोकुरि मतीगा फंडियार हाइलम के मी कंद हिंगा दिए इससे रईस यामिंगे मसल निम्मंग तिंगडीर वेफोव लफुगे हिफादमा बेर कुरी जेसी गे रईस सकं हिसानु इन्नवागे अळुगण में दिएंगे दो इससे रईस अळुगण में गोस जेसी गोस जवाबदारी वा वादेवरे इदुकोळु पार्टी गे हैसियतु दिवेहि फंडियारुगे अब्बानमु हिसानु में गेंदियर अळुन में दिएंगे इससे रईस मिवागे साफ कुरं ए नमइस कम वेगें दिए केने तो तुहमत कुरी इससे रईस अळुन में बेनो वक्त कोळे इससे रईस तुहमत कुरी ए फंडियारुगे सुदूकी मसले कम ए मसले निमिगें दिए केने तो मसले नुफूज फोरम मट्टक फंडियारु हाइलम वकिकोफ एनगे मसले निमिगें दिए सुदूकी मसले कम साबित नुवे इससे रईस कोबातो ए फंडियारुगे हग्गु एमि फंडियारुगे वाहक MDP के पार्लियामेंट्री ग्रुप के वाहक मीसत्तरे लीडर मीसत्तरे मजलियुगे देक्कीमा अळुगोंड मेन्न गात वरं हिनिये बहादे इससे रईस एमि एरुगे इज्जत एरुगे जुडिशियल सर्विस कमिशन के रईसकं इन्नवागे एहाडी एतनुगे हावावा मितन वडैं पणक जुडिशरी कमिटी के नवागे अडी हेवी मियदु अळुन मेंगे MDP के पार्लियामेंट्री ग्रुप के लीडर गा अंबिकंबलु
ඒරුගේ තුළක්දාර ඉස්තර මෙම්බරු. එහෙමවීම MDP එක ෆඩියාරුන්ගේ හක්ගුතෝගේ වාහක ෆඩියාරුන මිසරුකාරුන් අනියාවරිවාවාහගේ නුදැක්කැන ඉස්තරයිස් ෆඩියාරුන දිමාවෙෆාවා මස්සල්තන් හල්ලු කුරුමගේ හමයකෙන හෙවනියෙන් ඔති රයිස් ඩොක්ටර් මොහමද් මුයිස්ගේ සරුකාරු එකන් ගෙන්දන යමනිකාන් සාබිත කොද්දනු එබේෆුලුන ෆඩියාරුන හුරි ගොන්ජහුන්තක එබේෆුලුන හුරි දතිතන් හල්ලු කොද්දමු ගෙන්දනි අලුගොණුමෙන්ගේ මියදුගේ සරුකාරු එමෙ මියදු මිතනුක තිබ්බවෑගෙන් मी हुरिहाकम इस्तेराइस आलू निम्माले मिहवनी मी हुरिहाकम मी रिपोर्ट तोगे जुडिशियल सर्विसेज कमीशन गया जुडिशरी कमिटी का हुरिहा इजुरायत के फुरिहम वेगें मी मसले निम्मा फ एकन साबित वनी एवाहक फुल दक्कम गेंदा आलू में कमिटी के मी मुगरिरा आदि जेसी के राइस वाहक फुल दक्कम दार मितनु के MDP में बनो अडुगद कुरमुंदा कमी ए आलू में इजुरायत फुरिहम कोफो एकम गे अलीगद दलीले एमी मम्मी दे रिपोर्ट ऑफ दिस आलुंता इद कुरंग आलुगण में मितिबी दिवेहि राज्य के फंडियार न देवा इज्जत दिनुमुग वरस साबित कमाके ए नमेस फंडियार के तो हिंगा कंगं इस्ता कुरमकी इस मीज़े तेरे मजली हम कुरान कम का दंडा मंगलों वाह को निबादना वारपड़ शुक्रिया इस तरह इस्ते शुक्रिया इज्जत मेंबर देंगे उन फुर्सत में आरोनी मच्चंगोली उतरु दायरा इज्जत मेंबर इब्राहिम अहमद शुक्रिया इज्जत रईस अलवनवेस मे रिपोर्ट फुरी हमें तायद कुरा वाहक दन्नवा अदि मे दे रिपोर्ट वेस विहा वाहक फास वगेन दियुमकी अलवंडु एदे कम दन्नवा इज्जत रईस जुडिशरी या फंडियारुगे वाहके की अदुल इंसाफ के वाहके अलवंडु मुस्लिमों अदुल इंसाफ कबूल कुरनी कीर्ति कुरआना रसूला के सुन्नतुन साबितवा बेहतर मे दन्नवनी अदुल इंसाफ की मांग अल्लाह बावा लब्वा फवा इच्चकमा सुन्नत जमात के अहुलवरिन कबूल कुरा हिंदू ए उसूल तक असास तक कबूल नुकुरवे बयकु दक्का वाहकया अलगुण में अमल को गन्नुआन मीगे मिसाले के गोतुं अलगुंडु में इज्जत तेरी मजली होगे देहास 11 वन आहरुगे 25 डिसेंबर वी दुआ होगे यौमिया इन तंकोलें अलगुंडु फाह कोल्लम बेरुं गलुल उतुर दायरा के मेंबर इवा अब्दुल्ला विदालवे फवानी अब्बुर कुरमा रजम कुरमा की MDP के सियासत नूंकमा ए कीर्त कुरान का बावा लब्वा फवा हुकुम तक का वाहिदु मिफद शरुई मफहूम त नेगे मीहूं अदुल इंसाफ के वाह का दक्का मुस्लिम गांव मेग्गा रय्यतुन ओले को त वाह का देखो अलगोन कुव्वेरी कुरा हम एआई कीगा अलगोन वाह कोल्लम बेनुम वे गाजिय को रहीनु कोग्गन तिबि बयकु तारीहु के तेरे एकम फेन्न गोइंग हिंदू अदुल इंसाफा बेहे को तुम वाह का नुदेक्कुमकी मियदु अलगुण में कोम्मे हम बस कुरंजे कमे एमिमा निम्माले मंग अलगुण अदिवस तन्नवानी मी रिपोर्ट अंग अलगुण फुरिया में तायद कुरा वाह का अदि हम एहम में नवारवन मजलीहुगा 13 जून देहास नवारवन दुहु गलोळु देखुनु दायरा का मेंबर विदाळु इफदें कमुनुदा गाजिंग सुप्रीम कोर्टुं बेरु कुर्मकी MDP के सियासत शुक्रिया आज देंग आउन फुर्सत मेहरबानी अड्डू मीदु दायरा इज्जत मेंबर अब्दुर्रहमान शुक्रिया इज्जत रईस मियादु हुशे ಹೇಳಿಫೆ ಮಿವಾ ದೆ ರಿಪೋರ್ಟ್ ಆಫ್ ವಿಸ್ ಅಳಗೊಂಡು ತಾಯ್ದುನು ಕುರಾವಾಹಕ ದಂಡವ ಅಳಗೊಂಡು ಗಬೂಲ್ ಕುರಾನಿ ಮಿ ಜೆಎಸ್ಸಿ ಅದಿ ಮಿ ಮಜಿಲಿ ಹೋಗ ಜುಡಿಷರಿ ಕಮಿಟಿಂಗ್ ಇನ್ಸಾಫುಂ ಎಕ್ಕಿಬಾವೆ ನುಫೂಜ್ ಎದ್ದಶುವೆ ನಿಮ್ಮ ಫೇವಾ ನಿಮ್ಮುಮೆ ಕಾಮ ಕೊಮ್ಮೆ ಬೇಫುಳ ಕೊಮ್ಮೆ ಗೊತಕ ವಾಹಕ ದೆಕ್ಕೆವಿಯಸ್ ಮಿ ಅದುಲುವರಿ ಕಮಾಯಕಿ ನುಫೂಜುಂ ಎಕ್ಕಿಬಾವೆ ನಿಮ್ಮ ಫೇವಾ ನಿಮ್ಮುಮೆ ಕಾಮ ಹುದು ಎಬೇಫುಳಕ್ವೆಸ್ ಗಬೂಲು ಕುರಾನ್ ಕಮಕ ಅಳಗೊಂಡು ನುದೆಕೆ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟುಗೆ ದೆಫಂಡಿಯಾರು ಡಾಕ್ಟರ್ ಅಜ್ಮೀರ್ ಅಲ್ದಾ ಜಾಹಿರು ಆಯ್ ಮಹಾಜ್ ಅಲಿ ಜಾಹಿರುಗೆ ಮಸ್ಸಲ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕಮಿಷನ್ ಬಾಲಂ ಫೆಶಿ ಕಾನೂನುಗೆ ಬಯಾನ್ ಕುರ ಇಜುರಾಯತ್ ಫುರಿಹಮ ನುಕೋ ಕಾನೂನ ಹಿಲಾಫಕ್ಕಮ ಮಿ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಜನರಲ್ ಫಾತಿಮತ್ ಫಿಲ್ಜಾವಿಸ್ವಾನಿ ಫಾಂಗ ಕೊಪ್ಪೈ ಅದಿ ಜೇಸಿಂಗ್ ಅಮಲ್ ಕುರಬ್ಬಾ ಫೇವಾ ಗೊತಾಮೆದು ಸುವಾಲು ಫೆದೆ ಏತಕ್ಕಮ ಹುರಿಕಮ ವಿದಾಳು ಫೇವಾ ವಾಹಕಸ್ ದಂಡವ ಆದೆ मिकम फेशिगेंगा हिसाब बलायरु मिकम फेशुनी रईतुंगे मजलीहुगे मेंबरुंगे गोंडी गेल्लेने हमतके बयांको सरकारुं मि मजलीह बिलें हुशाला एमसल सुप्रीम कोर्ट हमया बयकु गेंदिया हिसाबु हम यगीनुं वेस एमसल सुप्रीम कोर्ट बयकु हुश नेलिनम जेसी फंडियारुंगे मसलतके बला मि मजलीह फोणुवा मि रिपोर्ट बहुस कुरं अळुगंडु मे मियदु नुतिबेने कं यगी मी हसन कुर्सी किया फेक एक्स अकाउंट तकुं
ಫತುರಾ ವಾಹಕಗೆ ಸರುಕಾರು ಜೆಹಿ ಸರುಕಾರಂ ಇತುಬಾರು ಕೊಗ್ಗೆನ್ ತಿಬ್ಬೆವಿ ಪಿಎನ್ಸಿ ಮೆಂಬರುನ್ನ ಸರುಕಾರುಂ ಇತುಬಾರು ನೂಕೋ ಮೆಂಬರುಂ ಗೆಲ್ಲಿದಾನೆ ಕಾಮುಗ ಬಿರಟ್ಟಕೈ ಸರುಕಾರುಂ ಹೆದಿ ಗೋಸ್ತಕೆಗೆ ನತೀಜ ಅಳುಗೊಂಡು ಮಿ ಫಂಡಿಯಾರುಂ ವಕಿಕುರಂ ತಾಯ್ದು ನುಕುರಂ ಆದಿ ಮಿ ಮಜಿಲಿಹುಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆರಿ ಮೆಂಬರುಂ ವೆಸ್ ಮಿ ಮಿಸ್ಟೇಕ್ ನುಹೆದ್ದೆ ಓಮ ದಾನ್ನವ ಕುರಿಂ ಬಯಕು ಗೋಸ್ತಕೆನ್ ಹೆದುಮಕಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂ ಎಗೋಸ್ ತಕುರಾರು ಕುರಂ ಜೆಹೆ ಕಾಮೆ ನೂಂಕಮುಗೆ ವೆಸ್ ದಾನ್ನವ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर देंगे और फुर्सत मेहरबानी खंड टीम दायरा की इज्जत मेंबर अमीन फैसल शुक्रिया इज्जत रईस हुशेलिफा मीवा दे रिपोर्ट वेस हम देम इज्जत तेरे मेंबर एफा कुरे बे आलगंड स्थाय दु कुरे ने वाह कदन इज्जत रईस आलगंड फेनेगे मिदनी हम माजीगा हिंगा फोय कमका बेहे गोतुं नूनी माजीगा कम बेफहुरे गोतकुं तिमामेन्न बारे रयितुं दिनीति ए बार नाजायज गोतगा बेणुंको ತಿಮಣ್ಣಾಮೆಂಗೆ ಬಾರು ಇರಾದು ಕುರೆವ್ವಿಯ ಮುಳಿ ಜುಡಿಷರಿಯಶ ದೆಂಗುರಿ ಮಿನಿವ ಮೋಸಸ ತಕಶ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯತುಣ್ಣಶ ಮಿ ಮೀಹುಣ್ಣ ದಕ್ಕಾಲಂ ಕುರಾ ಮಸೆಕೆ ಇಜ್ತೆರೈಸ್ ಏನಮೈಸ್ ಮಿ ದುವಹ ಉಮ್ಮೀದು ಕೊಗ್ಗೆನೆ ನೂಂ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯತುಂ ಮಿ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಜಾರಿಟಿ ದಿನೀಕ್ ಇಜ್ತೆರೈಸ್ ಅವನು ಹಿತಾಮ ಕುರಂ ರೈಸ್ ವಿಸ್ ಬ್ಯಾರಿ ವಡಾಣ್ಣವ ಗೊತ್ತ ಜೆಎಸ್ಸಿ ಮಿಫದ ನಿಮ್ಮುಮೆ ಬ್ಯಾರಿ ಇರುಗ ಅವನ್ ಬೆನ ಸಿಯಾಸಿ ಗೊತ್ತು ವರ ಫುಂಡಾ ಉಸ್ ದೇಫುಳೆ ಗೊತ್ತುಗ ಮಣಿಕ್ಫಾನ್ ಫಾಹ ಕುರವೆ ಇರುಗ ಮಿಕಮುಗ ಮಣಿಕ್ಫಾನುಗ ಬ್ಯಾರುವಂಗ್ ಒತಿ ಒತುಮಕಿ ಹಗೀಗತು ಗಾವಂಡ ಹಿತಾಮ ಕುರಾಕಮೆ ಇಜತೆ ರೈಸ್ ಅವನು ಗಬೂಲು ಕುರಾಂ ಎಂಡಿಪಿಯ ಬಾರಗೊಂಡಿ ಏ ಮಿಯದು ರೈತುಂಗೆ ನಿಮ್ಮುಂ ಏಕಂ ಅವಳು ಬೆನ ಹಜಮುವೆ ಗಬೂಲು ಕೊಗ್ಗೆ ಮಿತಿಬಿ ಪಿಎನ್ಸಿ ಸಾಫು ಮೆಜಾರಿಟಿ ಏ ರೈತುಂಗೆ ನಿಮ್ಮುಂ ಏಕಮ ಇಹ್ತರಾಮ್ ಕುರಾಂ ಎಹನ್ನಂ ವೆಸ್ ಏಕಿ ಇಜತೆ ರೈಸ್ ತಿಬೇಫುಳು ನಿಯಾ ಕಂಡ ಅಳಾರುಗ ನಿಮ್ಮುಮೆ ನಿಮ್ಮ ಇರುಗ ಅಣಿಕಾಗೆ ಅಸಾಸಿ ಹಗ್ಗ ಮಿ ಜುಡಿಷರಿ ಕಮಿಟಿಗೆ මියදුගේ මුගරිරු කුරින් ස්ප්‍රීම් කෝට්ටුග වකාලත් කුරමු ෆා කුරෙබියෙන් එව්වෙස් බේෆුලගේ අසාසි හග්ග රියා නොකො කමෙන් නිම්මුමකි අල්ගොන් මෙන් කුරම්බා වරු කංකමෙන් නෝ ඉසෙත්තේ රයිස් එබේෆුලුන්න ෆුරුසතේ දෙව්වි නමවෙස් තහුගී කුරා වාහකේ නෝ ජුඩිෂරි කොමිටින් එබේෆුලුන්න ෆුරුසතේ දෙව්වි නමවෙස් රයිතුන් දීෆතියොන් ඉතුබාරුගේ නාජස් ෆාදා නගා ඒ මෙජොරිටිගෙන් ෆාදා නගා එබේෆුලුන් වකි කුරෙවෙන දෙන්තිබි මි බේෆුලුන් විස් වකි කුරෙවෙන ඉසෙත්තේ රයිස් එන්නම ඒ ෆුරුසතු දින්නම මියදු තිබේෆුන්නගෙන් ඉතුබාරා තායදු බොඩුවා නිසිතෙරයිස් මිගොතන් ඔබහට්ටා නගහට්ටා ඔළුලාගෙනෙයි තායිදෙන් ඉතුරෙ නුවා නිසිතෙරයිස් තිබේෆුන්නකී සම සියාසි මසේ කුරා මියුන් ස්ප්‍රීම් කෝටන් ගෙන් ඉතුබාරු මිෆද ගොතකන් නගාලීමා මාදමා එකන් අරා ති ඉසිතේ රයිසා මණික්ෆාන් නිස්බවා පාටිගේ මෙම්බරුන්න මිකමුගේ ගෙල්ලුන් ලිවුමකි අල්ගඬු විස් එදේකමෙන් නෝ ඉසිතේ රයිස් ಈಜೆಗ ನವಾರವಣ ಮಜ್ಲಿಹುಗ ಮಿಕಂಕಣ್ ನಿಮ್ಮಂ ಕೊಮಿಟಿಗ ತಿಬ್ಬೆವಿ ಬೇಫುಳುಂ ಮಿಯದು ಹಮ ಎಯ ಇದಿಕೊಳ ವಾಹಕ ದೆಕ್ಕೆಯಿಮೈ ಲದುವೆತಿಕಮೆಂ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಜೆಎಸ್ಸಿಗ ದಿನ್ನವೆ ಆಳ್ಗೊಂಡು ಬೆಂಗೆ ಉಸ್ತಾದ್ವೆ ಸಮರ್ ಕಂಡೇಳಿಗೆ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಅಡುಮಡ್ ಕೊಲ್ದೆ ವರಬುಡ ಇದೆ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಅಳನ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬಾರ್ದಾರಾಗ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ಸ್ ಫಾಹ ಕುರ ಅಡುಗದೆ ಎಕುರಣಿ e kame e rangalo wahake dakkati e malus kabugulu kura mere e befulun e adugoda kura rangalo wahake dakkade isetara is mdp ekanye nu judiciariyan abbana fabana kankan kofa otiki miyaduwe social media ga hama manikfanu simene wada nawa gota pnc rally taku ga faalu kam bodu gotega devi inzaruta miyaduwe seheri ada ekiga nere ellalana ekam mifenna isetara kure vidana algon kabulu kuran ekam kure vidana supreme court naga hurale vidana miyadu ekam ಗೆ ಬದಲುಗ ದೆಂಗ್ ಎವಾ ಗೆಲ್ಲುಮೆಂಗ್ ಇಜ್ಜತೆರೈಸ್ ಮಣಿಕ್ಫಾನಸ್ ದಿಬೇಕ ಅಳ್ಗ ನೇದೆ ಮಿ ಮಜ್ಲಿಯುಗ ಎವ್ವೆಸ್ ಇಜ್ಜತೆರ್ ಮೆಂಬರ್ ಕ ಲಿಬೇಕ ನೇದೆ ಮಾಜಿಗ ವರಂಗ್ ಹುತುರುಕೊಂ ಹಬ ಬಾರ ಮೆಂಬರ್ ಎವ್ವೆಸ್ ಮಿಕಹಲ ಕಮೆಗ್ಗ ಒತಿ ಕಹಲ ಗೊತಕ ಗೊಸೆತೆರೈಸ್ ಎ ನಮವಿಸ್ ಮಿ ಕುರವಿದಾನ ಕಮೆಗ್ ಎಕಮಕು ಇಜ್ಜತೆರೈಸ್ ಹಂದುಮ ಫುಲ್ಕೊ ಹಂದಾಗ ಇಜ್ಜತೆರೈಸ್ ಮಿದುವಸ್ವಿ ಸಿಂಗಾದಾನ ಅದೇ ಮಾದಮಾಸ್ ಅಣ್ಣಾನೆ ಎದುವಹಕು ಮಿಯದುಗೆ ಅಮಲುಗ ಅಳ್ಗೊಮ್ಮೆ ಕರುಣಾಳ ರೋನ್ ಜೆಹುಮಕ್ ಇಜ್ಜತೆರೈಸ್ e wagutu faitu wima algomen derawane kame mikam migotan hingane siyasi tarihu rajya goti migota mikama mi nimmuma mi miyadu supreme court ge fandiyarum beru koffa madama miya botla befulu istere sitama quran devi furusta warbodu shukriya izeter member ada majlis ke chamber ga फुर्सत है दिवाड़ा इन्हें बेफलो किन्हीं आगोंडे जेहेनी बेफलो का फुर्सत आरुआ आदमी हाँ राउंड फुर्सत मेहरबानी महबूब दायरा की इज्जत नंबर अहमद तौरी का शुक्रिया इज्जत राइस
ආයි ස්ප්‍රීම් කෝටුගේ ෆಂಡಿಯಾರಂ ಬೇರುಕುರ್ಮಾ ಬೇಗುತುಂ ಇಜತೆರೆ ಮೆಂಬರಂ ವರದ್ದಿಗುಕೋ ವರಗ್ಗಿನ ಬಹುಸ್ತಂ ಇದನಿ ಕುರಮ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಬಯಂ ಇಜತೆರೆ ಮೆಂ ಹಾಸುಕೋ ಬಾರ್ದಾರ ಇಜತೆರೆ ಮೆಂಬರು ಮೀಗೆ ಹುರಿಂಗ್ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋಟ ಅದು ಕೋಟ್ತೋ ෆಂಡಿಯಾರಂ ಬೇರುಕುರಿ ಎಂಡಿಪಿ ಬೇರುಕುರಿ ಅದದು ತಕ ಅಳಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಮೀ ವೆರಿಕಂ ಆಸ್ಕೆ ಮಿಹಿಂಗಾದಿಯ ಅದದು ತಂ ಯೋತಿ ವರ ಸಾಫ್ ಕೋ ಕಿಯಾದಿ ಇಜತೆರೆ ರೈಸ್ ಅಳಗೊಂಡು ಜೈದಾನ ತಂಕೊಳ ಕುರಿಯ ಮೂಳಿ ಮಸ್ಸಲ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿ ಉಫದ್ದಾಗೆಂ ಆಸ್ ಮೂಳಿ ಮಸ್ಸಲೇಕಿ ಜೆಎಸ್ಸಿಗೆ ಕಾಂಪೊಸಿಷನ್ ರೈತು ಮದ್ಲಿಹುಗ ಮೆಜಾರಿಟಿಯಂ ಒನ್ನ ಗೊತ್ತಂ ಒನ್ನ ಉತುಂ ದೆ ಮಿಯಂ ಬೈ ಬೇಫುಳುಂ ಇಂಕಾರ ಕುರವ್ವ ನೋತ ಬೈ ಬೇಫುಳುಂ ಎಯಾ ರದ್ದು ದೆವ್ವ ಅಳಗೊಂಡು ಜೆಎಸ್ಸಿಗೆ ಕಾಂಪೊಸಿಷನ್ ಬದಲು ಕುರಂ ಬೆಗೆಂ ಉಳುನು ದುವಸ್ವರುಗ ಅಳಗೊಂಡು ಬದಲು ಕುರಿಗ ಖಾಸ ಮಜ್ದಿಹುಗೆ ಡ್ರಾಫ್ಟಿಂಗ್ ಕಮಿಟಿಗೆ ಮುಗರ್ರಿರ ಇಬ್ರಾಹಿಂ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಎರ್ಗೋ ಕೋವಿಡ್ ದುವಸ್ಕೊಳು ನಿಮಿಗೆಂ ಕೊಡಕೋ ಬದ್ದಲು ಕುರಂ ಮೀಹುನ ಬದ್ದಲು ಕುರೆ ಫುರ್ಸತುಗ ಅಳಗೊಂಡು ವರ ಹಿತರಾಮ್ ಕೊರ ಬೇಫುಳೆ ಏರುಗ ಮಾಲೆಗ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ಕಿ ವರಗ್ಗಿನ ವಗುತು ಖಾಸಕೊಂ ಖಾಸ ಮಜ್ದಿಹುಗ ಡ್ರಾಫ್ಟಿಂಗ್ ಕಮಿಟಿಗೆ ಆದಿ ರೈತು ಮದ್ದಿಹು ಮೆಂಬರೇ ಗೊತ್ತುಗ ಇಗೌಮ ವರಗ್ಗಿನ ಹಿದುಮೈ ಕೊರೆವಿ ಬೇಫುಳೆ ಅಳಗೊಂಡ ದೆಕ್ಕುಣು ವಾಹಕತೆ ತೆರೆಂ ಎಕ್ಕಮಕ ಜೆಎಸ್ಸಿಗೆ ಕಾಂಪೊಸಿಷನ್ಗ ಫಾಹ ಕುರಿರು ಎಬೆಫುಳ ಗಬೂದೆ ನುಕುರಬ್ಬ ಜೆಎಸ್ಸಿಗೆ ಕಾಂಪೊಸಿಷನ್ ಒತಿ ಗೋಸ್ಕೊಕ್ಕಮ ಎಬೆಫುಳಾಗ ಆರ್ಗ್ಯುಮೆಂಟಕಿ ಅಳಗೊಂಡ ಮೇನ್ ತಂತನಲ್ಲ ಮೀಹುಣೆ ಮಿ ಗೋಸ್ವಣಿ ಮೀ ಆರ್ಗ್ಯುಮೆಂಟಕಿ ಅಳಗೊಂಡ್ಗೆ ಆರ್ಗ್ಯುಮೆಂಟಕಿ ಅಳಗೊಂಡ ಮೇನ್ ಹದಾಫಮಿಯೋ ಕಾಂಪೊಸಿಷನ್ಗೆ ಇಬೋತೆ ಬೋಡು ಮಸ್ಸಲೆ ಮಿ ಡಿಬೇಟ್ ದಿ ದೆನ್ ಅಳಗೊಂಡು ಏಗೆ ಫಹುಂ ಇಹಕದ್ದು ಮಿ ಹಿಂಗಮುಂದ ಕಂತತಕ ಬದಾದಿರುಗ ಹಮ ಮಿದೆನ್ನೆವಿ ಏರುಗೆ ಇಜತೆರೆ ಮೆಂಬರು ಹೈಕೋರ್ಟ್ ವಡಾಗೆಂಫಿ ಮಿ ಮಸ್ಸಲೆ ಹಿಫಾಗೆ ಹಾಸಕೊಂ ಕುರಿಗೆ ಕೆಂದುದಾರಾಗ ಇಜತೆರೆ ಮೆಂಬರು ಅಲಿ ಹುಸೇನ್ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ ರೈತು ಮದ್ದಿಹುಗ ಮೆಂಬರುಗೆ ಗೊಂಡಿಗೆಲ್ಲೆ ಮಸ್ಸಲಾಗ ಅಲಿ ಮಸ್ಸಲಾಗ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ಗ ಬೈ ಫಂಡಿಯಾರು ಸಸ್ಪೆಂಡ್ ಕುರುಮಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ದುಸ್ತೂರಿ ನಿಜಾಮ್ ಹುಟ್ಟಿಫೋಯ್ ಮಸಲೇಕಮ ಬಲಾಫ ಹೈಕೋರ್ಟ್ ಅಂಗೆ ಬೇಫಳ ವಡಾತಿ ಈ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ದಶಂ ಉಫದ್ದಾಫ ಕೋಟೆ ಅದಿ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗ್ ನಿಮ್ಮ ಜದಿಹುಂ ಎಕಿ ಭಾರತಕ ಕಾನೂನು ದೀಫೋ ಈ ಕೋಟೆ ಬಿಸ್ಮಿ ಎಕೋಟ ಬಡಾಗ ತೀಮಾ ಎಕೋಟುಗ ತಿಬ್ಬೆವಿ ಫಂಡಿಯಾರು ನಕ ನುಫೆನನು ಏಕಿ ಮಸಲೇಕಮ ಅದಿ ದೆಂಗ್ ಮಿದನ್ನೆ ಬೇಫಳ ವಡಾತಿ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ ಬಡಾಗ ತೀಮಾ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟುಗ ರಿಜಿಸ್ಟ್ರಾಕ ವಿಸ್ ನುಫೆನನು ಮಿದನ್ನೆವಿ ಗೊತ್ತ ರಾಜ್ಯಗೆ ದುಸ್ತೂರ್ ನಿಜಾಮ್ ಹುಟ್ಟಿಫೋಯ್ತಾನೆ ಮಿಹಾರು ಅಳಗೊಂಡ ಮಿಯದು ಮಾಲೂಮಾತ್ ನೋತು ಮಿಯದು ಖಬರ್ ತಕುಂ ಎಂಗೆನಿ ಎಮಸ್ಸಲ್ ಹಿಫಾಗೆಂ ಫಂಡಿಯಾರುಂಗೆ ಮಜ್ಲೀಹ ಮಿಹಾರು ವಡಾಗ ಅದೆ ಮೀ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಬೇಫ್ಲಕ್ ಫೋನ್ ಬೇಣು ಕೊರವ್ವ ಅವನು ಹೊರಬಡ ಎದೆಂ ಮಜ್ಲೀಹುಗೆ ತಳಮುಗ ಬಹುಸಿಂಗಮ ದಾಯರು ಎಫದ ಕಂತತನ್ನು ಕೊರವ್ವ ಇಜತೆ ರೈಸ್ ಮಿದನ್ವೆ ಗೊತ್ತ ಮಿಹಾರು ಎಮಸ್ಸದ ವಣಿ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ಗೆ ಬೆಂಚುಂ ಕಂಡಾಳ ಮಸಲೆ ಗೊತ್ತುಗ ಹುಷಾಳ ಇಜತೆ ರೈಸ್ ಎಬೆಫುಳಾಗ ಆರ್ಗ್ಯುಮೆಂಟ್ಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ ಮಿಹಾರು ಒತಿ ಸಸ್ಪೆಂಡ್ ವೆಫೆ ಎ ಸಸ್ಪೆಂಡ್ ವೆಫ ಒತುಮಕಿ ದೆಫಂಡಿಯಾರಕು ಸಸ್ಪೆಂಡ್ ಕೊಫ ಹುರುಮಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ಬುಣಾ ಬಯಂ ಮಸ್ಸಲೆತ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ಕು ಮಿಹಾರು ನುಬೆಲೇನೆ ಏಗ ತೆರೆಗ ಹಾಸಕು ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟು ಕೊಮ್ಮೆಹೆಂ ಬಲಂ ಮಜಬೂರ್ ಮಸ್ಸಲೆತೆಕಿ ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಹಾಬ ಬೆಹೆ ಮಸ್ಸಲೆ ದಿಮಾವೆಗೆ ರೈಸು ಜಮೂರಿಯಾಕು ಇಂತಿಹಾಬ್ ಕೊರ ಮಸ್ಸಲೆಗೆ ದಿಮಾವ ಮಸ್ಸಲೆ ಬೆದೆನಿ ಫುಲ್ ಬೆಂಚು ಏಗ ಮಾನಕಿ ಏರುಗ ಕಾನೂನುಗ ಕಂಡಾಳಾಫ ತಿಬೆ ಫಂಡಿಯಾರಂಗ ಹುರಿಹಾ ಫಂಡಿಯಾರಂ ತಿಬೆಗೆಂ ಬಲ ಮಸ್ಸಲತಕ್ಕೆ ದುಸ್ತೂರಿ ಬೋಡತಿ ಮಸ್ಸಲತಕ್ಕೆ ಹುರೆ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟುಗ ಬೆಂಚುಗ ಎಫದ ಹಾಲತಿಗ ಮಿಹಾರ್ ಸಸ್ಪೆಂಡ್ ಕೊಫ ನೋತ ಸಸ್ಪೆಂಡುಗೆ ಗೊಸ್ಸ ಉನ್ನ ಹಾಲತ್ಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ ಹುಟ್ಟಿಫೋ ಉನ್ನ ಹಾಲತಕ್ಕಮ ಬುಣೆ ಹುಷಾಳ ಮಸಲೆಮಿ ಇಜತೆ ರೈಸ್ ಇನ್ಸಾನು ಎತನ ಅಳಗೊಂಡ್ ಮೆಂಗೆ ಪಾಯಿಂಟ್ ಕೊಫ ನೋತ ಅಯ್ಯನ್ ಕೊಫ ನೋತ ಇಂತಿಹಾಬ್ ಕೊಫ ಫಂಡಿಯಾರುಗೆ ಹುಟ್ಟಸ್ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ ಬೆಂಚುಂ ಫಂಡಿಯಾರಕು ನಿಯಾವ ಹೋಗ್ತೇವೆ ಸಾಸ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ ಬೆಂಚಕು ಇನ್ನ ಫಂಡಿಯಾರಕು ಗೋಸ್ಕ ಕಮೆ ಕುರಿಮಾ ಎ ಫಂಡಿಯಾರು ಬೇರ್ಕುರಂಗ್ ಹಿಂಗ ಪ್ರೊಸೆಸ್ ಎಗ್ಗ ಎಮ್ಮಸ್ ನೋತ ದೆಮಸ್ ಸಿಂಗಾದಾನ್ ಎಹೆಮೆಜ್ಜಿಯ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ಗೆ ಬೆಂಚುಗೆ ಎಬುನಾ ಫುಲ್ ಬೆಂಚ್ ನೋಡ್ನಾನ್ ಏಕಿ ದೆಂಗ್ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ಗೆ ಬೆಂಚ್ ಹುಟ್ಟಿಫೋಣతో ದಿವರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಸ್ಪ್ರೀಮ್ ಕೋರ್ಟ್ ಹುಟ್ಟಿಫೋಣಕಮ ಬುಣಾಕಮ ಬೆಜ್ಞ ಏಯ್ ಹಮಜೆ ವಾಹಕ ಅಳಗೊಂಡು ಗಬೋದೆ ನುಕುರ ದೆಮ್ ಇದನಿ ಅಳಗೊಂಡ್ ಮೆಂಗ್ ಹಾಸಕ ದಿವಿರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿ ಉಫದ್ದಾಫ ಮಿಹಾರು ಅಳಗೊಂಡ್ ಮೆಂಗ್ ಅಮಲ್ ಕುರ ಮುಂಗ ಸತಾರ ಆಹಾರ ದೋತೆರೆಗ ದಿಮಾರು ಅಳಗೊಂಡಂಗ್ ಈ ಅನಕ ಫೋಟೋಕ ಮುಫೆನ್ನನಿ ಕುರಿಗೆ ಇಜ್ಜತೆರ್ ಮೆಂಬರ್ ಅದಿ ಎಂಡಿಪಿಗೆ ವರ ಇಸ್ಕೊ ಮಸಕ್ಕೆ ಕುರ ಅಬ್ದೋ ಶಾಹಿದ್ ಏಯ್ ಕಂಡು ಇಕ್ಕಾಲುಮುಗ ಏರುಗ ಉಳುನು ಏಕಕು ಅಬ್ದೋ ಶಾಹಿದ್ ಗೊಸ್ ಮಿಹುನ್ನನಿ ಇಂಗ್ರೇಸ್ ವಿಲಾತ್ಕು ವೆಸ್ಟ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಗೆ ಬೇರುಗ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ಗೂ ಬೇರುಗ ಹೊರಗೆ ಎತ್ತನಂದ ಎಂಪಿ ನಾಲ್ಕು ಫೋಟೋ ನಗಾಫ ಎತ್ತ ಬೇರು ಹೊರಗೆ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಎದ್ದನಿ ಅಳಗೊಂಡು ಮಿವಳನಿ ರಾಜ್ಯಗೆ ಜುಡಿಷರಿ ಕಂತ ಗೋಸ್ವಗೆ ಕಮ ಮಿಕಂಕನ್ ರಂಗಳ ಕುರ್ಮ ಸೀಮೆಗೂ ನೋತ ಕಾಮನ್ವೆಲ್ತ್ ಫರಾತು ಅಳಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಎಹಿತರಿಕಮೆ ಹೋದಾಶ
algonmen rais yamen go very come tere seema go ade iru ko ek hina ba chik commissioner mustafa ben nangero engel seema go me hina ba MDP very come nga soner ko seema ke besna ebuna idarata ko algonmen ka instruction besna Fandiyaram beer kuri the mek bar dar gazetteer member vidali Fandiyaram beer kuri adat be fulong asta no masterega Supreme Court ko Fandiyaram ko bench ekkon huttuwal algonda PNC go ad kolde వాహకు నిమ్మాదం అను ఫుర్సతం అరువాణ అవగు థమోని ekko Isitreis jumdako algondu demmeku gena wahakaga algon men gaanono asasiyen hadafa algon men e gaanono asasi beer dune gemme kuriyarafa tibe gawmatu gaanono asasi genas mitana lani ei miharos midanna dabdo shah deolani Westminster kare algon men e gaanono asasi gaanon taguri massetan hodagen gossa algon men etanga ebuna gaanono asasi mitana genessa algon men amal kurani kiyenetto me badayen Bige kuring Abdo Saida Ali Hamida Demihun Evves Fandiyaruge Majlihe Nubaba Dambaru Gadiga Hukundia Masal MDP Ergo Tuladu Dara Gizet member Faha Kurumundi Evves Shariatuku Majlihe Nubaba Hamayakani Tweetum Hukunere Wahak Ekatu Mihar Algon Mida Nimala Algon Fanarametu in Wahak Algon Mida Nimala Ihekaddu algon me mitang me majlihuga bahuskuram ndiei eruga Fandiyar ko husnu sudga algon na mihar dibe bay mawduma ataki Fandiyarunge majlihuga evve shariat ko majliha nubaba hukunnerum tayyarum ndeka mihiri kankan higa furgut ema izat rais algon nimmadan algon adi dibe fursategga mewa ka rangala tafsil ko dakkan war pode shukriya izat rais member den on fursat mi aroni vakru daira izat member sanjad Sukriya izate rais around west me hushali for report ab dech dannawada waragina izate member me waragina wahak fulu dakwa adi around me kuringe wahak fulu dekke member ki mikam ge hat trick hadwa avnu be fulu izate rais aikuga Supreme Court Fandiyarum badal kurum tafat tim fahare ge badal ko february around ti hifam sore dan around committee bar rangala mase ko fotima titi fennani rais handan kolen jehene around men miyadu mikura ule khamaki raitum madliyo memberunge gondi gelleti ekama rajyaga raisul jumhuriya biruful ganegen e beenumuga Supreme Courtun e fada hukume koffa neti ekam go birun alangule fiyawalen izata rais mi gaawna sasiga nonnane kama rais vidalwa madyaga yoti ewahaka miga mikama behegotun Supreme Courtun koffane hukumaka behegotun alun mikam mikorani ehennama kuriga tariuga wahakas dakka sagafate kames gabul kofi और मैं गबूल करंजे सुप्रीम कोर्ट फंडियारों एबोरी पेन ड्राइव का पिस्तौल का दे वजन दाफ एरो का डिफेंस मिनिस्टर बेरकोफ हम एबेफुल मियदु मि मजली का बतिबे हम एहें बार मेंबरों का गोडी गांव नसासी का नेति गेल्लो आदा पैसे बोरी बार होती में कंकम वेदान इज़ते राइस की मिकम का नमूना मिसाल और एबोरी मिहार रिकॉर्डिंग का वेस आदि तीन फहारे का मतिंग Supreme Court ko Fandiyarum badal ko february mi masalenu alu midanoni mikan kurani kama vejiya baro tim gaawna sasi ista kolla Supreme Court ko Fandiyarum naki sateka fanarona maaddan ayyan kura bay gotuga hadalima mikan nimuni non to izette rais judiciary izette member adumadu kollaga tibbeun ade mi armidani boss niumaka adi ege ituron mi aru dannoa fonna mi boss niumaka ki votan ahana wa ka mi miharu vote rangabil jaswade ma idari mes godanna Square rice ajata rice waraboda shukriya aun mi dannawani mi mali jehives raisul jumhuriya ge eduma raitung majlihu mi mali kada fettives raitung majlihu memberu amilde raisul jumhuriya vidaluwege mielu tidama gannani faadaruga in gondi eves raisul jumhuriya vidaluwa handan kurati miduas ara hama kurane erugas bar memberun gondi geldunu rewa kaul men dekking miaduas midakkani miduas ara hama kurane mi raitunga majliga memberunga gondives isayatu hingadaane mi biru otima on midanwani memberunga hagga hasako diddu daira gizeter memberuga hagga kurifara soti gellifa ehme midannawani mi raitu majliga bar dunu kollare raitu majliga baren otima e baruga beenu kogen gaawna sasi sista kore daane adi Supreme Court us badal kore daane rais vidalu henge fahek ki kora hatevves beru kore vidaan e bar otima ekam handan koranga jehene mi ara almenna hama kurane edun kurane kamenonna maaziga kankan eburi wefa alun gabuden nukuram
මාසී ගොවි හුරිහා ගෝස්කම වෙස් රංගල් කම ස්කෝරා කර නුන් අයි බෞදුවකෙන් අයි මිනිමම් ෆන්ඩියාරුගයක මියදේ මසෙක්කයි කරණි හම එකනි මීගේ එම්ම අජාවවා තංකොලකි මී මස්සල මුලින් බිනා පියෝති මජ්ලිස් මෙම්බරුගේ ගොඩියා මජ්ලිස් මෙම්බරුන් ගොඩි ගෙල්ලයා ගොත රයිතු මජ්ලියුගේ මී ගාවන සාසියක් ගෙන බදලකා බෙහෙගොතුම් මුಳಿ ಮಸಾಲ ಫೆಮ್ಮತಿಯಗೆ ಆಯಿ ಅವಳು ಮೀಗ ಟೈಮ್ ದೈನ ಬಯಾದಿ ವರ ರೀತಿಕೊ ಫೆನ್ನಾಣೆ ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾ ಮಿಯನ್ ನುಫೂಸ್ ಫೋರ್ವಾ ಫುರಿ ಮಿಂವರು ಮಿಯದು ಮಿತನುಂ ಬಸ್ ಫೆನ್ನನಿ ಎ ಮಿಂವರು ಎಂ ಬಿ ಮಾವಳು ಮಿತನ್ನವನಿ ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾ ವಿದಾಳು ಇಮೆಸ್ ಬೈಕ್ ಕಂಕಂ ಕುರಂಜೆ इज्जतरी मेंबर बिहार में बहुत करे मंदा रिपोर्ट के दायरा के थेरेंग बहुत कोरिया गंगोस्तेवा ए मिथानो का राइस जमहूरिया गुले मस्य हुशेलगे नूले ए मा राइस जमहूरिया गुले मस्य हुशेलुनी में वाक दक्कानी बिहार दिन दायरा के थेरेंग तिबे फला वडानो इंगे कोरिया गंगोस्तेवा दायरा थेरे रैतु मदली मेंबरों के वाक मिदकनी ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾ ವಿದಾಳುಯಿಮ ಕಬ್ಬೈ ಕಂಕಂ ಕೊಲ್ಲಂಜೆ ಎಹನ್ನಮಸ್ ಅರಾಫೈನ ಗೋಫಿ ಕಂಡಾಲಾರೆ ಬುಣಿ ವೆ ಕಂಡಾಲಿಮ ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾ ವಾಣೆಗೊ ಬೆಸಿಂಗೆನ್ ಮೆಂಬರುನ ಬೆಸಿಂಗೆನ್ ವಾಣೆಗೊ ಎಹೆನ್ ಏಕ ನುಕುರಾರೆ ಅಳು ಮಿದನ್ನೋನಿ ಮೆಂಬರುಂಗ ಸದಾಮತ ರಕ್ಕಾ ತೆರಿಕಮ ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾ ಮೆಂಬರುಂ ಇತುಬಾರೋ ಎನ್ನಮ ರೈಸ್ ತಿವಿದಾಳುವಾ ಗಾವಣ ಸಾಸಿಯಗೆನ್ನ ಇಸ್ಲಾ ಹೆಂಡೈ ನೋನ್ ನುಗೆನ್ನಾನ එනමස් රයිස් මිය තිවිදාලුවෙන් ගාන සාසික නෙතේ ඒ බොයෙන් මෙම්බරුන් ගොඩි ගෙල්දේවා රයිස් බල්ලවා 30 හැබ්බන පේජ් මීග බෙත් තක්කො ෆෙවාක් එවා කලොන් මි දන්නවනි දෙවි ෆුර්සත වරබඩ සුකුරිය ආදී සපාරණ සෙහෙතරිවා මිකන් නුකුරා රෙමි අලොන් මෙනා දිමාදන් අන්නාන කොම්මිස් දුවා शुक्रिया इज्जत तेरे मेंबर आदमी एमडीपी के वगुतुम बाकी फंसा सिकुन तो भाई अभी मैं आलगोन फुर्सत तरवा हनीमाल दायरा इज्जत मेंबर अब्दुल गफूर मुसा शुक्रिया इल्तराइस नियत की राज्य के तारी होगा खाड़ू दो है इल्तराइस सरकारों बेनुमा गंत कुरमट्ट का राज्य के सुप्रीम कोर्ट फुंडाल में इल्तराइस मी की कबूल कुरान का मैं नूं इल्तराइस सरकार को अनियावरी का इंतिया करा के मुझे इल्तराइस मी की सबब गलगोल में ना भारत इज्जत मेंबरों में इज्जत मेंबरों अरुमड़ कोल्लव आदि वाग दक्कवों गेंदा मेंबरा रियासता देते रहेगा एवसेच हुरस कुरमकी ए मजिस के बाद उद्दकुरा का मैं एक नुकरे मुस्कन्नवा शुक्रिया इल्तराइस अलगोन में आबादो जितने जे अलगोन में गांव में लाभ या मंफाए टका मसाए कुरक ए नमस मियद में मजलिस बेनु को गेंग जे राज्य के सुप्रीम कोर्ट का तिबि एम्मे रगल दे फंडियारुम बेरु को सरकारुम बेनु वा का में कुरमट्टका मागु कोरमुंग दे इल्तराइस मी गांव मट्टका मी गांव में राइतुन टका कुरंग हेवा और का में नूंग इल्तराइस मियद में मजलिस बेनु को गेंग मियद सुप्रीम कोर्ट का तिबि एम्मे नजाहत तेरे दे फंडियारो वाई कुरमुंग दे इल्तराइस मी की कंकं कुरंबान को ते नूंग मिकमुग हितामया शुक्रिया इज्जत तेरे मेंबर एमडीपी अंगोई वागुतु हमवी आदाउन कोरिन देन्ने भी हैं मिया हिसाबों मी रिपोर्ट के बहुत मिनी मुनी देंगोती वोट देन्नेमों मियार वाणी वोट रंगबीर जाफ वोट रंगबीर के वागुतु हमवी वोट दन्नवाने वाह को स्थिति अपन को मालूमात टका धन्यवाद आदे मिहार और मी धन्यवाद नहीं वोट उरिया इज्जत ने मेंबर वेस कार्ड खोलता चौकोल देवं अदे एम फरता मी धन्यवाद नहीं सरकार के फरातु माफन देखुन दायरा इज्जत मेंबर अब्दुल रिफा शलवाफावा बंडार नाब उपयोगी बिल दिरासा को जुडिशरी कमिटी निम्मी को तक रईतुंगे मजलिस फास करे मामे तो इज्जत मेंबर ना फेनिवडा नो आगुत का वोट देवं
इज्जतेर मेंबरों अनुमति कोलते बुंगे දෙම්මෙ නැගුණු වෝටුගේ නතිජා මජලියුගේ ජුම්ලා මෙම්බරුන් ගදාතු නොවදිය තිනයි ඉස්සතර මෙම්බරුන් වෝටුගේ නතිජා දන්නවල් දැන් අඩු මඩකොල් දෙමු වරබඩ ඇදන් දිද්දු දාරාගේ ඉස්සතර මෙම්බර් අබ්දු ලතීෆ් මජලියුගේ ජුම්ලා මෙම්බරුන් ගදාතු නොවදිය තිනයි හාදිරති මෙම්බරුන් ගදාතු අඩ්ඩිහ ෆෙන්නකම වෝට් දෙමු මෙම්බරුන් ගදාතු තිනයි නොෆෙන්නකම වෝට් දෙමු මෙම්බරුන් ගදාතු ෆස්තුල සතයි වයිකොත්ක වෝට් දෙමු බේන නුවාකම වෝට් දෙමු මෙම්බර කුණයි වෝටුකා බෑරි මෙම්බරුන් ගදාතු හද්දිහ ෆාස්ම බේනු වාද 36 එහෙන්කම මේ බීලු ෆාහෙන් නුයි විගත මජලිය නිම්මම ගුලිගෙන් අවුණු මිදන්නවාදනි දෙවන වෝටක එයි සරකාරක ෆරාතුන් මාෆන දෙකුණු දායරාගේ ඉස්සත් රිමෙම්බර් අබ්දුල් රිෆා උෂල්වාෆා බණ්ඩාර නායබුගේ ඔෆීහුගේ බිල් රයිතුන්ගේ මජලිය ගවායතුගේ සතේ හවන මාද්දාගේ ගාෆ් ගාවා ගොතක මතින් ඉතුරු ෆුරියම කුරුම ජුරිෂරි කොමිටිය ෆොනුමා මෙද ඉස්සත් රිමෙම්බර්න ෆිනිවඩා නවතුක වෝට් දෙබ්බ දෙම්මෙ නැගුණු වෝටුගේ නතිජා මජලියුගේ ජුම්ලා මෙම්බරුන් ගාතු නොවදිය තිනයි හාදිරති මෙම්බරුන් ගාතු අඩ්ඩිහ ෆෙන්නකම වෝට් දෙමු මෙම්බරුන් ගාතු හද්දිහ නුෆෙන්නකම වෝට් දෙමු මෙම්බර කුණයි වයිකොත්ක වෝට් දෙමු බේන නුවාකම වෝට් දෙමු මෙම්බරුන් ගාතු දෙයි වෝටුකා බෑරි මෙම්බරුන් ගාතු හද්දිහ ෆාස්ම බේනු වාදතු 36 එහෙන්කම මේ බිල ඉතුරු ෆුරියම කුරුම ජුරිෂරි කොමිටිය ෆොනුවිච් දිවි රාජ්‍යයේ ජම්හූරියා ගාන අසාසික සතේ වංශා සතරණ මාදාගේ ශවීනිගා වාගතුගේ මතින් දිවි රාජ්‍යයේ සුප්‍රීම කෝර්ට්ගේ ෆන්ඩියාර් ડોક્ટર අස්මිරල්දා ઝාහිර් ෆන්ඩියාර් කොමගේ මගාම වහිකුරුමා මෙද ඉස්සතර මෙම්බරුන්ට ෆෙනිවඩාන වාගතුගේ වෝට් දෙබුන් ඇත දෙම්මෙ නැගුණු වෝටුගේ නතිජා මජලියුගේ ජුම්ලා මෙම්බරුන් ගාතු නොවදිය තිනයි හාදිරති මෙම්බරුන් ගාතු අඩ්ඩිහ ෆෙන්නකම වෝට් දෙමු මෙම්බරුන් ගාතු ෆස්තුල සටයි නුෆෙන්නකම වෝට් දෙමු මෙම්බරුන් ගාතු 11 වයිකොත්ක වෝට් දෙමු බේන නුවාකම වෝට් දෙමු මෙම්බර කුණයි වෝටුකා බෑරි මෙම්බරුන් ගාතු හද්දිය නුවයි ෆාස්ම බේනු වාදතු ෆන්සාස් තිනයි එහෙන්කම ડોક્ટર අස්මිරල්දා ઝාහිර් ෆන්ඩියාර් කොමගේ මගාම වකිවෙච්ච දිවි රාජ්‍යයේ ජම්හූරියා ගාන අසාසික සතේ ෆනරණ මාද්දාගේ ශවීනිගා වාගතුගේ මතින් දිවි රාජ්‍යයේ සුප්‍රීම කෝර්ට්ගේ ෆන්ඩියාර් අල් උස්තාස් මහාස් අලි ઝාහිර් ෆන්ඩියාර් කොමගේ මගාම වයිකුරුමා මෙද ඉස්සතර මෙම්බරුන්ට ෆෙනිවඩාන වාගතුගේ වෝට් දෙබුන් ඇත
දෙම්ම නෙගුණු වෝට්ක නතිජා මජ්ලිසිගේ ජුම්ලා මෙම්බරුන් ගාතු නොවදිය තිනයි හාජරති මෙම්බරුන් ගාතු අඩ්ඩිහ ෆෙන්නකම වෝට් දෙවි මෙම්බරුන් ගාතු ෆස්තුල සෂයි නුෆෙන්නකම වෝට් දෙවි මෙම්බරුන් ගාතු 11 වයිකොතක වෝට් දෙවි බේන නුවාකම වෝට් දෙවි මෙම්බර කුණයි වෝට්ගා බෑයරි මෙම්බරුන් ගාතු හද්දිය නුවයි ෆාස්ම බේන වාදතු ෆන්සාස් තිනයි එහෙන්කම අල් උස්තාස් මහාස් අලි ज़ाहिर ෆන්ඩියාර් කොම ගාමු වකිවිච් දැන් මජ්ලිසිගේ ජල්සාවෙන් ඔන්නානි ෆනර මේ දෙහාස් ෆන්සවිස්වා බ්‍රාසේදෝ හෙඳුණු නොගඩ සුමියටුගා වල්හම්දුලිල්ලාහි රබ්බිල් ආලමීන් මජ්ලිස් නිමුනි